13 ਫਰਵਰੀ ਦਿੱਲੀ ਕੋ ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਿਸਾਨ ਅਗਵਾਦਿਆਂ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀਆਂ ਹੋ ਲੱਗੀਆਂ ਨੇ ਜੀ ਹਾਂ ਪੁਲਿਸ ਨੇ ਕਿਸਾਨ ਅਗਵਾਦਿਆਂ ਦੇ ਖਰਾਂਚੇ ਛਾਪੇ ਮਾਰੀਆਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇ ਅਤੇ ਇਲਜ਼ਾਮ ਲੱਗੇ ਨੇ ਕਿ ਕਿਸਾਨ ਅਗਵਾਦਾਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਨ ਦੀਆਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ਾਂ ਹੋ ਰਹੀਆਂ ਨੇ ਤਸਵੀਰਾਂ ਹਰਿਆਣਾ ਦੇ ਆਗੂ ਗੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਤੇ ਮੌਲੀ ਦੇ ਘਰ ਦੀਆਂ ਨੇ ਜਿੱਥੇ ਪੁਲਿਸ ਦੋ ਗੱਡੀਆਂ ਭਰ ਕੇ ਕਿਸਾਨ ਅਗੂ ਧਮੋਲੀ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਨ ਪਹੁੰਚੀ ਸਾਥੀਏ ਦੇਖੋ ਅੱਜ ਸਵੇਰ 6:16 ਬਜਰ ਸੀਸੀਟੀਵੀ ਦੀ ਵੀਡੀਓ ਹੈ ਗੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਧਮੋਲੀ ਦੇ ਘਰ ਪੁਲਿਸ ਪਹੁੰਚੀ दो गाड़ियां लेके सी आई ए स्टाफ ने दबिश दी सुबह छः बजकर सोलह मिनट पर देखो सरकार कितनी तानाशाही के पर हो चुकी है घर घर के अंदर छापेमारी की जा रही है जाकर साथियों ये आंदोलन इतने बड़े स्तर पर फैल चुका है कि इसे दबाना मुश्किल है साथियों सभी जो आगू कार हैं वो अपने अपने घरों के अंदर ना रहें अपने घरों से फरार रहें पुलिस अपनी बर्बरता के ऊपर उतराई है ये देखो दो गाड़ियाँ हैं इनके अंदर से बंदे उतर रहे हैं एक गाड़ी इसके पीछे खड़ी है आपन अगे जानते भी दिखागी देखो साथियों बातचीत कर रहे खड़े और घर वालों के साथ बदतमी के साथ बात किया करे किसान बदमाश है बदमाशियां करते हैं बताओ कौन सी बदमाशी कर रहे क्या अपना हक मांगना है बदमाशी देखो गाड़ियों के अंदर बैठ लिए अपनी अपनी गाड़ियों के अंदर दो गाड़ियां ले रहे थे प्रशासन पूरी धक्ाशाही के ऊपर है देखो साथियों ये देखो गाड़ियों के अंदर बैठ लिए अपनी के अंदर जब घरवालों ने गेट नहीं खोला एक घंटा ये देखो दोनों गाड़ियों की जाती हुई साथियों प्रशासन पूरी धक्शाही के ऊपर है ਤੇ ਪੁਲਿਸ ਦੀਆਂ ਦੋ ਗੱਡੀਆਂ ਸਵੇਰੇ ਕਰੀਬ 6:30 ਵਜੇ ਕਿਸਾਨਾਂ ਗੂ ਗੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਦੇ ਘਰ ਪਹੁੰਚੀਆਂ ਅਤੇ ਕਿਸਾਨਾਂ ਗੂ ਬਾਰੇ ਪੁੱਛਗਿੱਛ ਕੀਤੀ ਗਈ। ਇਲਜ਼ਾਮ ਲੱਗੇ ਕਿ ਹਰਿਆਣਾ ਪੁਲਿਸ ਨੇ ਕਿਸਾਨ ਦੇ ਘਰ ਦੀਆਂ ਔਰਤਾਂ ਨਾਲ ਵੀ ਬਦਤਮੀਜ਼ੀ ਕੀਤੀ। ਉਥੇ ਹੀ ਪੁਲਿਸ ਅਤੇ ਔਰਤਾਂ ਵਿਚਾਲੇ ਹੋਈ ਸਾਰੀ ਗੱਲਬਾਤ ਸੀਸੀਟੀਵੀ 'ਤੇ ਰਿਕਾਰਡ ਹੋ ਗਈ। ਹਾਲਾਂਕਿ ਹਨੇਰਾ ਹੋਣ ਕਾਰਨ ਕੁਝ ਵੀ ਸਾਫ਼ ਨਜ਼ਰ ਨਾ ਆਇਆ ਪਰ ਦੋਵਾਂ ਵਿਚਾਲੇ ਹੋਈ ਗੱਲਬਾਤ ਰਿਕਾਰਡ ਹੋ ਗਈ। हां जी है है जी है कर। बना लो भी आप बना लो। नहीं है नहीं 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 आप ऐसे कैसे ले ना, जी तलासी। ना ना कर जद... कल के गए तीन बजे गए है मैं ऐसी गेट नी जी खोलूंगी तो कर तो तो ना ना जी अगर जीत कर आवे मैं गेट खोल दूंगी है नहीं जी घर पे अगर हुंदा तो आप मना कर दे उस दिन तो, भी बोल दिया था ना भी तो है नहीं है नहीं जी घर पे तो बड़ा बदमाश बना बड़ा वो बना रही कह रहा वो तो बदमाश बनने की क्या बात है जिसमें कोई चोरी कर रहे हैं कोई चोरी तो नहीं कर रहे ਫਿਰ ਆਪ ਕਹਿ ਰਹੇ ਵੀ ਬਦਮਾਸ਼ ਬਣ ਰਹੇ ਕੋਈ ਚੋਰੀ ਤੋਂ ਨਹੀਂ ਕਰ ਰਹੇ ਨਾ ਨਹੀਂ ਮੈਂ ਆਪ ਕੋ ਇਤਨੀ ਪਿਆਰ ਸੇ ਬਾਤ ਕਰੀ ਇਤਨੀ ਵੋਹ ਕਰੀ ਆਪਨੇ ਫਿਰ ਵੀਡੀਓ ਕਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਫਿਰ ਮੇਰੇ ਕਿਆ ਹੋ ਜਾਏਗਾ ਭਾਈ ਆਪ ਕਹਿ ਰਹੇ ਬਦਮਾਸ਼ ਬਣ ਰਹੇ ਨਹੀਂ ਬਦਮਾਸ਼ ਕਿਆ ਬਣ ਰਹੇ ਆਪਣੇ ਹੱਕਾਂ ਵਾਸਤੇ ਹੀ ਲੜ ਰਹੇ ਜੀ ਰੋਟੀ ਸਭ ਖਾਵਾ ਆਪ ਲੋਗ ਵੀ ਰੋਟੀ ਖਾ ਰਹੇ ਹਮ ਵੀ ਰੋਟੀਓ ਖਾ ਰਹੇ ਆ ਰੋਟੀ ਵਾਸਤੇ ਲੜ ਰਹੇ ਜੀ ਆਪਣੀ ਵਾਸਤੇ ਹੋਰ ਕਾਸੀ ਵਾਸਤੇ ਨਹੀਂ ਲੜ ਰਹੇ ਹਾਂ ਨਹੀਂ ਜੀ ਕਰ ਅਗਰ ਹੁੰਦੇ ਤਾਂ ਆਪ ਨੂੰ ਗੇਟ ਖੋਲ ਦਿੰਦੇ ਆ ਜਾਂਦੇ ਅੰਦਰ ਹਾਂ ਨਹੀਂ ਕਰ ਓ ਘਰ ਆਵਾਂਗੇ ਆਪ ਜਦ ਮਰਜੀ ਘਰ ਆ ਜਿਓ ਮੈਂ ਉਸ ਦਿਨ ਆਪੇ ਇੱਕ ਇੱਕ ਗੀਂਜੇ ਹੂਮਨ ਬਾਤ ਕਰੀ ਐ ਆਪਨੇ ਫਿਰ ਵੀਡੀਓ ਵਾਇਰਲ ਕਰ ਰਹੀ ਉਸੇ ਮੇਰੇ ਕੋ ਕੀ ਫਰਕ ਪੜ ਜਾਏਗਾ ਮੈਂ ਕੋਈ ਗਲਤ ਬੋਲਿਆ ਹੋ ਆਪਕੋ ਫਿਰ ਤੋਂ ਆਪਕੋ ਹੋ ਵੀ ਮੇਰੀ ਵੀਡੀਓ ਵਾਇਰਲ ਕਰੋ ਕੋਈ ਬਾਤ ਨਹੀਂ ਜੇ ਤਾਂ ਆਪਨੇ ਕੋਈ ਗਲਤ ਨਹੀਂ ਬੋਲੇ ਜੀ ਵੀਡੀਓ ਵਾਇਰਲ ਹੋਗੀ ਤਾਂ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਹਾਲਾਂਕਿ ਕਿਸਾਨ ਅਗੂਦੇ ਪਰਿਵਾਰ ਨੇ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਅੰਦਰ ਨਾ ਆਉਣ ਦਿੱਤਾ ਅਤੇ ਗੇਟ ਦੇ ਬਾਹਰੋਂ ਹੀ ਮੋੜ ਦਿੱਤਾ ਜਿਸ ਕਾਰਨ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਵਾਪਸ ਜਾਣਾ ਪਿਆ ਉਧਰ ਕਿਸਾਨਾਂ ਕੁਨ ਦਾ ਇਲਜ਼ਾਮ ਹੈ ਕਿ ਹਰਿਆਣਾ ਪੁਲਿਸ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕਰੀਬ 150 ਸਾਥੀਆਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰ ਲਿਆ जय जवान जय जै किसान जैसा कि किसान साथियों आपको पता है कि कल पहले दौर की वार्ता चंडीगढ़ के अंदर सेंटर के मिनिस्टरों के साथ हमारी हुई थी और ऐसा पहली बार हुआ है कि सरकार इतने दबाव के अंदर आकर सेंटर से चलकर चंडीगढ़ के अंदर आकर मीटिंग करती है लेकिन हमें पहले ही अंदेशा था कि सिर्फ कॉल को स्थगित करने के लिए या डिले करने के लिए है मीटिंग है इसमें से निकलेगा कुछ नहीं और हमें कुछ प्राप्त भी नहीं हुआ और तेरह तारीख की दिल्ली कूच की कॉल वैसे की वैसे है आप ज्यादा से ज्यादा तैयारी के अंदर आए सरकार ने अपनी दमनकारी नीति के तहत चलते हुए आज हरियाणा के अंदर रात भर से लगभग डेढ़ सौ जगह पे बीके रशीद भगत सिंह के साथियों के साथ पर घरों पर धरपकड़ करी है सरकार बदतमीजी पर उतर आई है बिना महिला पुलिस कर्मियों के साथ हमारे घरों पर दबिश की

ये जो वार्ता का दौर है ये ऐसे ही चलता रहेगा लेकिन सरकार अपनी तनाशाही रवैया करते हुए ऐसा इख्तियार कर रही है कि जैसे किसान नहीं मानो किसी और देश ने हमला कर दिया हो ना तो ऐसा कभी उन्होंने नशे को रोकने के लिए किया ना माइनिंग माफिया को रोकने के लिए किया और ना ही किसी और जो मतलब के अलग अलग तरह के माफिया हैं उनको रोकने के लिए किया सिर्फ किसानों को ही रोकने के लिए ऐसे किया जाता है ये इनका पर्दाफाश करती है कि ये किसानों और मजदूरों के साथ नहीं है और आने वाले समय के अंदर बीजेपी सरकार को इसका खामियाजा भुगतना पड़ेगा किसान पूरे डट का साथ हैं और इतिहास लिखा जा रहा है कि कौन साथ खड़ा है और कौन विरोध में खड़ा है जनता सब जानती है और निश्चय ही किसानों की जीत होगी मजदूरों की जीत होगी आप सब इस जंग में हमारे साथ हैं उसी हौसले और जज्बे के साथ सिंभू बॉर्डर पर ज्यादा ज्यादा संख्या पहुंचे और सरकार की इस दमनकारी नीति का ਕਰ ਰਹੇ ਬਹੁਤ-ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਤਾਂ ਸਰਕਾਰ ਨਾਲ ਮੀਟਿੰਗ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਵੀ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਹੁਣ ਦਿੱਲੀ ਕੂਚ ਦਾ ਐਲਾਨ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਜਦਕਿ ਹਰਿਆਣਾ ਸਰਕਾਰ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਜਾਣ ਵਾਲੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਰੋਕਣ ਦੀਆਂ ਤਿਆਰੀਆਂ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਉੱਥੇ ਹੀ ਹਰਿਆਣਾ ਦੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀਆਂ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀਆਂ ਚਾਲੂ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਨੇ ਅਜਿਹੇ 'ਚ 13 ਫਰਵਰੀ ਨੂੰ ਹਰਿਆਣਾ ਸਰਕਾਰ ਅਤੇ ਕਿਸਾਨਾਂ ਵਿਚਾਲੇ ਵੱਡਾ ਟਕਰਾਅ ਵੀ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲ ਸਕਦਾ ਹੈ ਬਿਊਰੋ ਰਿਪੋਰਟ ਸੈਂਟਰਲ ਪੰਜਾਬ ਟੀਵੀ